कि हमन हर अभी जैसे हमर क्रांति सेना के ऊपर हमन जो पिक्चर करत हवन, ते हमन सोचे नहीं रहेन कि पिक्चर ला करबो ऐसे करके। पर जब हमन क्रांति सेना में जब पहली बार जब जुड़ेन हमन, तो हमन लगिस कि यार, क्रांति सेना वाकई में हमर छत्तीसगढ़ के प्रति, छत्तीसगढ़ के जतेक हमर होवत हे शोषण छत्तीसगढ़ में, ओकर प्रति हर सब्जेक्ट, हर विषय ला जहाँ पर हमला बाहर के मन जो दबात हे, कुचलत हे, या हमर शोषण होवत हे हमर बीच, वो चीज़ के बारे में हमन जब क्रांति सेना में, हमन सबसे पहले क्रांति सेना में गेन, देखेन, सुनेन, हमर आदरणीय अमित भैया, प्रदेश अध्यक्ष, और अजय यादव भैया, उप अध्यक्ष जोन हे, ओकर मन से हमला प्रेरणा मिलिस और लगिस कि यार, हमला क्रांति सेना के ऊपर ही बायोपिक पिक्चर ला करना है। तो ये हमर मन के लिए तो एक चैलेंजर वाला भी बहुत बड़े बात हरे। और साथ साथ भैया मन के जो राय रहिस हवय, वो हमला अतेक मतलब हिम्मत दे दिस कि नहीं राज, आप मन करो, हमर मन के आशीर्वाद हमेशा आप मन के साथ रही। वहाँ से फिर जोहार छत्तीसगढ़ के टाइटल निर्माण होइस और ओकर बाद फिर एमा प्लानिंग करिस देवेंद्र भाई हर कि राज भाई, एमा मैं हर एकर स्क्रिप्ट, एकर गाना, सब चीज़ तैयारी कर चुके हों मन में, बहुत पहली से तैयारी करे हों, बस आपके सहयोग भी चाहिए मोला। तो मोला भी कहीं ना कहीं लगत हे कि मोला भी अपन छत्तीसगढ़ महतारी के लिए, हमन जैसे बोलेन, एक दूसरे के मन में बहुत छत्तीसगढ़ियावाद हे, काबर ठेठ छत्तीसगढ़िया हरन हमन। तो मैं बोलेंव कि भाई, ये निर्माण जो सोचे हो आप, बहुत अच्छा चीज़ हरे, एमा मोरो भागीदारी रही और मैं एमा प्रोड्यूसर के रूप के साथ साथ भाई मोला भी सपना रहिस कि हीरो बनना है। और भाई से जब भी मुलाकात होवत रहिस मोर, बहुत सपना मोला दिखा रहिस, राज, तोला एक दिन हीरो बनाहूँ और हीरो बनबो दोनों भाई। और राज करही छत्तीसगढ़िया एक बहुत सुंदर मोला एक वो उपदेश भी दे रहिस हवय। और ये पिक्चर के माध्यम से पूरा दर्शक ला देखे बर मिली जोहार छत्तीसगढ़ जो आवत हे अभी, ये हमर मन के सपना रहिस हवय। और ये क्रांति सेना के ऊपर बेस्ड है जो पिक्चर।